नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. यांत्रिक पद्धतीन भाताची रोपी नाटतो यंत्रश्री कार्यक्रम. कारवारच्या केरवडी कडिया ग्रामात शुभारंभ. कारवार कृषी व्यवसायात रैत हो देशाचा कोणो असे म्हणतात. पण सध्या जिल्ह्यात भाताची पिकेसाठी लागवड करचे खेड्यापाड्यातल्यान सुद्धा बोटार मेदूसारखे रैत कुळवाडी धंदो करतात. म्हण बरेच जमीन बंजर पडू लागलात. कारण एक तर पिकेक योग्य दर मेळना, दुसरी म्हणल्यार कृषी कुली कार्मिक कामाक मेळनात. मेळ्ळे तरी दुप्पट तिप्पट मजुरी सारख्या समस्येन त्रस्त जावन या धंद्यातले रैतान मन काढला अशी म्हणू हरकत ना. म्हण वर्साक कोंकण किनारी भागात भात पिकाची लागवड कमी जायत गेला. पारंपरिक रैताल्या भात पिकाची पद्धत फक्त नावापुरती आसा. या मातेची कृषी संस्कृती टिकून दवरसाठी सरकार खूप प्रयत्न करते आसा. पण तेजो निकाल मात्र प्रतीक्षेशिवाय काय जाल ना. जिल्ह्यात भाताची पीक यांत्रिकीत कृषी पद्धतीन समर्पक अशी लागवड केल्यार साध्य असा हे यंत्रश्री या नूतन कार्यक्रमान श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेच्या BC ट्रस्ट हेमी कार्यरूपाक हाडला. या योजनेत क्रमबद्ध अशी लागवड केल्यार यंत्रीकृत कशी लाभदायक जाता हे कारवारच्या कडिया ग्रामात श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेच्या यंत्रीकृत पद्धतीन रोपी नाटून दाखवून या कार्यक्रमाचे आयोजन केले. आजकाल शेतात अनेक तऱ्हेचे काम करचे यंत्रा उपलब्ध असतात. या यंत्रान रैत कार्मिकाक अवलंबून रावचे पडना म्हूण श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेच्या वतीन कारवार तालुक्याच्या कडिया ग्रामाचे रैत श्री उल्हास नाईक हेमगेल्या कृषी जमिनीत भाताचे रोपी नाटचे मशीन हाडून रोपी नाटचे प्रात्यक्षिक दाखवून यंत्रश्री या कार्यक्रमाचे उद्घाटन करून रैताक एक नवो अध्याय घालून दिलो. या वेळार केरवडी ग्रामपंचायत अध्यक्ष रामचंद्र नाईक, उपाध्यक्ष सदस्य श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचे BC ट्रस्टाचे तालुका अधिकारी भास्कर, रैत उल्हास नाईक, प्रभाकर सावंत, गोविंद मेत्री, गणपती नाईक, संतोष नाईक, मुरलीधर नाईक, रमेश नाईक, गोविंदराज नाईक, तेलू गौडा, तेकू गौडा शिरवे, शांताराम गौडा बेळूर, प्रज्वल शेठ देऊळमक्की आणि इतर रैत हजर आशिले असे प्रसार माध्यमाक कळयला. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನೋಡಿದರೆ ಇದು ಕೆರವಡಿ ಪಂಚಾಯತಿ ಒಳಗೆ ಹೈಯೆಸ್ಟ್ ಅಗದಿ ಜಾಸ್ತಿ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಉಲ್ಲಾಸ್ ನಾಯ್ಕ. ಅವ್ರ ಹಂಗೆ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡಿದರೆ ಈ ಕೆರವಡಿ ಭೂಮಿ ಎಲ್ಲ ಬಂಜಾರ ಆಗ್ತಿದ್ದಿಲ್ಲ. ಅವರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಈಗ ಕಲಿಬೇಕು ಏನಂತೇಳಿ ಈಗ ಇದು ಈ ಉಲ್ಲಾಸ್ ನಾಯ್ಕ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಥರ ಮಾಡಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಅವ್ರು ಜನರಿಗೆ ಸಹ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ತಾನೂ ಸಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾನೇ ಹೇಳೋದು ಇಷ್ಟೇ, ಇದೇ ಮಾದರಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಕಲಿತು ಈ ಬಂಜಾರ ಭೂಮಿಯನ್ನು ಸಾಗುವಳಿ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ಎಲ್ಲರಿಗೆ ಬೇಡ್ಕೊಳ್ತೀನಿ ಅಷ್ಟೇ. ಹಾಕ್ತಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನಾನು ನೋಡಿದ ಹಾಗೆ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆಯ ಪೂಜ್ಯ ಕಾವಂದರ ಒಂದು ದೂರದೃಷ್ಟಿ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಒಂದಷ್ಟು ರೈತರು ಇವತ್ತು ಭತ್ತ ಬೇಸಾಯದ ಕಡೆ ಮೊರೆ ಹೋಗಬೇಕು. ಮುಂದಿನ ನಮ್ಮ ಪೀಳಿಗೆಗೆ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಪೀಳಿಗೆಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಮಾಡಬೇಕಾದಂಥ ಕೆಲಸ ಏನಂತಂದರೆ, ಇವತ್ತು ಭತ್ತ ಬೇಸಾಯವನ್ನು ನಾವು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಅದನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಬಾರದು ಎಂಬ ದೂರದೃಷ್ಟಿಯಿಂದಾಗಿ ಪೂಜ್ಯರು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಪ್ರತಿಯೊಂದು ಗ್ರಾಮಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ಯಂತ್ರದ ಮುಖಾಂತರ ನಾಟಿ ಮಾಡುವಂಥ ಯಂತ್ರೋಪಕರಣಗಳನ್ನು ನಮಗೆ ಒದಗಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಪೂಜ್ಯರು ಇವತ್ತು ನಮಗೆ ಬೇಕಾಗುವ ಹಾಗೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ರೀತಿಯ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಯಂತ್ರದ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ನಾಟಿ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳು ನಡೀತಾ ಇದೆ. ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕೂಡ ನಡೀತಾ ಉಂಟು. जनावराक सुकोच्या नादात 2 कार आणि सरकारी बसाचो अपघात. कारवारच्या राष्ट्रीय महामार्ग 66चेर अर्गा हिंगा अकस्मात रस्त्यार एक जनावर आड येयल्यान अंकोलाच्यान कारवार वयच्या स्कॉर्पिओ कार चालकान ब्रेक मारिल तेन्ना फाटल्यान आशिल्ल्या डिझायर कारीन ब्रेक मारून आपले वाहन थांबयले. जाल्यार तेजे फाटल्यान आशिल्ल्या सरकारी बसाचे तेमी मारिल्ल्या अकस्मात ब्रेकान आपले नियंत्रण चुकून कारीक धडक दिल्ल्यान स्कॉर्पिओ आणि डिझायर वाहन तोडबोड जाल्ली घटना घडली. डिझायर कारीत आशिल्ल्या एक वृद्ध महिलेक किरकोळ जखम जाल्ली असून सुदैवान कोणाक प्राणापाय जालो ना. कारीत आशिल्ल्या प्रवाशाक स्थानिकान भायर काढले. या प्रकरणाची नोंद कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यात जाला.
ಗಾಡಿ ತೊಗೊಂಬಲ್ಲ मध्याच्या नशेत अरबी समुद्रात उतरलेल्या दोघ नौकादळ कार्मिकाक लाठेचो प्रसाद. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात पावसान होळ न्हंय भरण जळीमुळी गावात उदाक भरण कितलेशें नुकसान जाला. जिल्ह्यात कितल्याशा घरात उदाक भरण घरा कोसळण त्या लोकांक गंजी केंद्रात व्यवस्था केला. समुद्र खवळला. प्रशासनान न्हंये समुद्रात उतरूक बंदी घायला. शाळा कॉलेजाक सुटी जाहीर केला. तरी कारवार समुद्र किनाऱ्यार प्रवाशाली मौज मस्ती म्हूण जिवाचे संकट ओढ घेतात. प्रशासनान जीवरक्षकांक कितले जरी समुद्रात उतरचे निर्बंध घालणं सुचयले तरी हे प्रवासी आपलेच खरे करतात. कारवार बिचार येयल्या अशाच तरेच्या प्रवाशान नौकादळाचे दोग जाण कार्मिकान मध्याच्या नशेत समुद्रात मौजमस्तीसाठी होडी घेवन अखेर पाळाबरोबर अगड समुद्रात बुडच्या स्थितीत आशिल्ले तेन्ना वयर आशिल्ल्या जीवरक्षकान प्रसंगावधान राखून वाचयली घटना घडली. त्या वेळार तेमकां वयर हाडन हेजे फुडें बुद्धी येवं जाय म्हूण लाठेचो प्रसाद दिल्ली घटना घडली. अशा प्रवाशाचेर कायदेशीर कारवाई करून गुन्हो नोंद करून दंडात्मक कारवाई करूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा. समुद्र में अभी उतर लेता है अभी नहीं पड़ता इधर जगह दी दो हां यार बंदी चला पीछे जा रहा हां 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 चला पीछे कर दो मालूम नहीं पड़ता हम लोग एक बार ऊपर मार के दो समुद्र में नहीं उतरने का उसका मालूम नहीं पड़ता बोल के गया था मैं बोल के गया था क्यों किसने बोला था अरे क्यों बोला था ऊपर लेके जाने का था ना अंकल दौड़े के गाड़ी किधर है गाड़ी का ड्राइवर है हां किधर है ए तेरा भीतर कर करता था वो जा रहा तो पानी दे दे दोनों लोग ए जंग भीतर कर होन्नावर राष्ट्रीय महामार्गावर कर्नल हिल नावाचो डोंगर कोसळणं रस्त्यावर संचार काही वेळ स्थगित. होन्नावर कारवार जिल्ह्याच्या होन्नावर पोलीस ठाण्या व्याप्तीच्या राष्ट्रीय महामार्गावर कर्नल हिल नावाचो डोंगर कोसळणं रस्त्याचेर माती पडिल्ल्यान रस्त्याच्या एक बाजून मात्र IRBच्या कर्मचाऱ्यान संचाराक व्यवस्था करून दिल्ली घटना आज घडली. थोड्या वेळान रस्तो खुल्ला करून वाहन संचाराक मुक्त करून दिलो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर
कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।